मन से बना था मोहनी। मन से बना था मोहनी। मोहनी, वो जो मेरी हो गई थी, वो किसी और की नहीं होगी। अच्छा, चला ठीक हे, सब कोई निकलत हे। सर, हमर छत्तीसगढ़ी छालीवुड फिल्म इंडस्ट्री ला आगे बढ़ाए बर आप मन के पहला कदम तो पड़ चुके हे, आगे के रणनीति, अगर आप मन के पिक्चर ह फ्लॉप होथे या हिट होथे, तो आप मन के आगे के प्लान का हे? हिट होथे तभो ले बनाबो, और फ्लॉप होही तभो ले बनाबो। जी, जज्बा और जुनून, जोश साथ में हे। हाँ, हाँ। मतलब कि अब मोला तो अतका तो समझ में आ गए हे जी। कि मोर पिक्चर, मतलब कि जतका पब्लिक रिएक्शन देखे हों मैं, हाँ, मोर पिक्चर दर्शक मन ला पसंद आत हे। अब मतलब अतका तो काबिल हों कि मतलब हमन पिक्चर ठीक ठाक बना लेथन, मतलब पब्लिक के पसंद करे लायक बना लेथन। जी। तो वो कॉन्फिडेंस मोला मिल गए हे कि अब ठीक हे, मतलब जैसे कि अब पिक्चर लगाना टाकीज में, हाँ। वो एक अलग चैप्टर हे। तो ओमा हम मन थोड़कन अभी नवा हन, सीखत हन अभी। जी। लेकिन अब ये सीढ़ी हे, अब एक एक करके आगे बढ़बो। और धीरे धीरे हमन, मतलब, लेकिन मोर इरादा नहीं हे, मतलब, ये फील्ड ला छोड़े के। एक्टिंग जो हे, वो तो, मतलब, करत रहूँ। हाँ। और डायरेक्शन पर्टिकुलरली जो हे, निर्देशन के क्षेत्र ला, संगीत के क्षेत्र, मतलब, जतका जो चीज करत हों ना, सब ला करना ही हे। अब मतलब छत्तीसगढ़ मा मोला, मतलब, ऐसे लगथे कि छालीवुड एक ऐसे जगह हे, जेहर मोला लगथे कि मोर दिल खोल के काम कर सकत हो। अपना भाई, अपनापन लगथे, है ना? तो एकर बर अब ये रहना हे। तो संगवारी हो, ये वीडियो के मकसद ये हे, जो नवा नवा पिक्चर आत हे, तो कई ठन मन का होथे भैया, 50 टाकीज, 60 टाकीज में एक साथ लगा दिए जाथे, जो कि नवा चेहरा रहिथे। पॉइंट वाली बात हे, वो मन ला कोई ज़्यादा झन मन जानत नहीं रहे। जैसे कि सर हा इंस्टाग्राम में, फेसबुक में, यूट्यूब में बहुत कम एक्टिव हे, जहाँ पे सोशल मीडिया में फेम के भी जरूरत पड़थे। आप मन ये मानथव, सोशल मीडिया से फेम के दरवाज़ा खुलथे, लेकिन सिनेमा हॉल में पब्लिक लाना कितना डिफिकल्ट हो जाथे। अभी आप मन ग्राउंड में देखत हव, आप मन के फिल्म लगे हुए हे, तो जो नया नया आने वाला हे, आप मन के साथ साथ अभी बहुत नया नया पिक्चर आने वाला हे, बहुत झन डेब्यू करत हवे, ओ मन ला अपन अनुभव शेयर करहू, ताकि ओ मन अइसन हालात से बचय। अब मोर अपन अनुभव से ये बता सकत हूँ कि काम तो अच्छा करना ही चाहिए। बाकी जैसे शुरुआत में जैसे हमन बहुत ज़्यादा पहले अपन थोड़कन ग्राउंड ला टटोलना चाहिए। टटोलना। अब हमन ला वास्तविकता जानना चाहिए कि हमन नवा हन, तो हमर फेस वैल्यू अभी नहीं हे। तो वो कारण से मतलब पब्लिक जैसे ऐसे नहीं पिक्चर लग जाही तो वो खट ले आ जाही। हाँ। ओला कंटेंट के बारे में पता चलही धीरे धीरे, ओला मतलब जैसे ठीक लगही कि हाँ, ये कंटेंट अच्छा हे करके, तो हो सकत हे, आ सकत हे। प्रमोशन भी मैटर करथे, प्रमोशन भी अपन जगह में अपन ये ले। अब हमन का हे, नवा नवा फिल्म मेकर मन बजट भी थोड़कन कम रथे, ओतका ज़्यादा प्रमोशन भी नहीं कर सकन। हाँ, हाँ। तो बहुत सारा चैलेंज रथे, तो ये सब चीज़ ला देख के ना, समझ के, अगर सब चीज़ के कैलकुलेशन करके अगर आदमी आए, तो मोर हिसाब से काम अच्छा कर सकही और लंबा समय तक अपन टिक सकही इंडस्ट्री में। तो ये रहिस हे संगवारी हो, जो नया पिक्चर आए हावे हॉरर फिल्म मोहनी, जेला आप मन पूरा छत्तीसगढ़ में जानत हव। ये पिक्चर से और ये वीडियो से काफ़ी कुछ आप मन ला समझ आइस होही कि टाकीज में, सिनेमा हॉल में अपन पिक्चर ला लगाना, ओकर बाद रन करना और कम सिनेमा हॉल में लगा के अपन पैसा बचाना, ये भी एक टेक्नोलॉजी हाँ, सही है, सही है। है ना सर? और एकर अलावा एक चीज अउ है कि जैसे कि हमन अपन पिक्चर ला बनाए हन ना, तो हमर पिक्चर, अब बोलना नहीं चाहिए, लेकिन हमन बहुत बजट ला मतलब लिमिटेड करके चले हन। लिमिटेड करके। ज़्यादा ओवर बजट नहीं करे हन। प्रमोशन में भी जतका हमर, मतलब, कई बार होथे ऐसे कि हमन सब चीज़ के बजट रखे रहे। तो वो कारण से मोला लगथे कि हमन पिक्चर ला टाकीज तक ला पाए हन। मोर कुछ साथी मन हे, बेचारा मन पिक्चर बनात रहिन हे, ओमन के कंप्लीटे नहीं हो पाइस, बजट ले ओवर हो गिस। बहुत और रास्ता में सिनेमा घर तक नहीं ला पाथे ओमन। तो ये सब रथे दिक्कत। जी, बहुत दिक्कत झेले बर पड़थे। सिर्फ यही मन के फिल्म के साथ नहीं, बहुत सारे ऐसे फिल्म होथे। मैं आप मन ला आने वाला समय में अपडेट तो देते जाहूँ, बताते जाहूँ। एक ही पिक्चर नहीं, कई ऐसे तमाम पिक्चर हे जो पिक्चर ह चलथे, देखइया के भी कमी नहीं हे। बस फर्क ये हे कि गांव के देखइया मन 30-40 किलोमीटर दूर से आथे। अब देखने वाला मन ला तो आधा टाइम असने हो जाथे। बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन के फिल्म सुपर डुपर हिट होए और छत्तीसगढ़ में पूरा धूम मचाए, जेकर नाम हे का तैं मोला मोहनी मार दिए रे। जनता जनार्दन मन के का कहना हे भैया? जय राम। हाँ, जय राम जी। कहाँ से पहुँचे रहो जी? ये हम लोग ना, मेरा नाम है मुच्छू ठेकेदार। मुच्छू ठेकेदार जी। हाँ। कहाँ से रहव आप मन? हम लोग हीरापुर। हीरापुर। हाँ। कैसे लगिस छत्तीसगढ़ी फिल्म के स्वाद? पिक्चर एक नंबर अच्छा है। अच्छा, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला कुछ मैसेज देना चाहू कि छत्तीसगढ़ी पिक्चर में कोई सुधार करे? मोर यहाँ के लड़का हा खुद राजेश सोना है। हाँ। वो छत्तीसगढ़िया पिक्चर में खुद रहथे। अच्छा, काम करथे? हाँ। अच्छा, जीवन अच्छा चलत हे? हाँ, ना? एक नंबर है। अउ मुलाकात होत रहथे आप मन से? हाँ। अपन लड़का ला कुछ बोलना चाहू? हमर लड़का जैसे ये पिक्चर में भी, श्याम टाकीज में भी आथे। हाँ। और प्रभास टाकीज में भी पिक्चर ओकर लगथे। अच्छा, दोनों में? दोनों में। कैसे हस? मैं मस्त हाँ, खुश हाँ, जोरदार हाँ। अउ का साग खा रहा है यार? मैं? हाँ। चिकन खाए हैं। ए दादा, आज खा के आ रहे हैं कि कल खा रहे हैं? आज खाए हैं अभी। आज खा रहे हैं। हाँ। कैसे लगिस जी छत्तीसगढ़ी पिक्चर यार? थिएटर एक नंबर दोस्त। हाँ। मस्त जोरदार। हाँ, जैसे कि मोहनी के बारे में बताए हे। अब रियल म मोहनी खोजे म तो बड़ा मुश्किल म मिलथे, अगर मिलत होही त। अगर आप मन के जीवन में रियल में मोहनी मिल गे, तो आप मन ओकर इस्तेमाल कैसे करहू? अब भाई बीवी तो है यार, अब कहाँ बिना मतलब के बेचारी लड़की मन ला परेशान करबे। मोहनी तो बेकार है, अपन शादीशुदा के लिए मोहनी बेकार है। हाँ। जेन शादीशुदा नहीं है, वो ह मोहनी के यूज कर सकते हैं। जैसे कुंवारा लड़का है, हाँ, हाँ। और लड़की का ककरो प्यार है, एक तरफा प्यार, दो तरफा है तो फिर तो मोहनी की जरूरत नहीं पड़े। हाँ, है ना? ये बड़ा अच्छा बात कहे हो आप मन। प्यार ये हा आत्मा से होथे, हाँ। है ना, मन से होथे, ना कि मोहनी दवाई छींच के होथे। मोहनी दवाई छींचे ल काला पड़ही, जेला एक तरफा प्यार होही। हाँ। दू तरफा है तो फिर मोहनी दवाई की जरूरत ही नहीं है भाई। जरूरत ही नहीं है। हाँ। ये बात सही है। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद। हाँ।